झी सकसिनं खनाच्वंगु न्हू पुखू अर्थात् रानीपुखूया दक्षिणपाखे ल्वहंयाम्ह किसि छु कारणं अन दनाच्वन धइगु छगू किंवदन्ती खँ ज्वना वया। थ्व किंवदन्ती गुलिखय् मनूतय्सं सी नं मखु जुइमाः। थ्व न्हू पुखू अर्थात् रानीपुखू सिथय् च्वंम्ह ल्वहंयाम्ह किसि बारे पुलां बाखं संकलक करुणाकर वैद्यं रानीपुखू सिथय् च्वंगु ल्वहंयाम्ह किसि नांगु छपु च्वसु त्रिचन्द्र कलेजं पिहां वइगु नेपाल भाषाया जः दँपौ ल्याः 500 पिहां वयाच्वंगु दु। न्यने वया बाखं रानीपुखू सिथय् च्वंगु ल्वहंयाम्ह किसि। थौंकन्हय्‌यागु समय कान्तिपुरयागु किङ्सवे राजमार्ग जुनाः न्हिथं द्वलंद्वः मनूत उखें थुखें जुयाच्वनाच्वनी। थ्व हे मार्ग सिथय् झीसं न्हापांनिसें खनाच्वनागु रानीपुखूयागु प्रमुख स्थान दु। मनूतय् रानीपुखूयागु सुन्दर दृश्य खनाः आकर्षित जुयाः नँयागु बारं स्वयाच्वनी। तापाकं तापाकंनिसें वःपिं पर्यटकत नं रानीपुखूया दृश्य खनाः प्रभावित जुया मच्वंगु मखु। रानीपुखूया छचाःखेरं ततःधंगु भवन दयावःलिसे रानीपुखूयागु शोभा नं झन झन बढे जुयावः थें च्वं। पश्चिमपाखे भानु माध्यमिक स्कुल च्वनाच्वन। पूर्वपाखे देशय् नांदंगु त्रिचन्द्र कलेज च्वनाच्वन। नापं तुं घण्टाघरं घण्टी थाना हयाच्वनाच्वनी। अन ब्वनीपिं विद्यार्थी भाजु मय्‌जुपिन्त नं रानीपुखुलिइ बरोबर मिखा मवंगु खइ मखु। अथे जूसां झीपिं मध्ये गुलिसिया ध्यान रानीपुखूया दक्षिणपाखे दनाच्वंम्ह ल्वहंयाम्ह किसियाके वंगु दइ। थ्व खँय् क्वतिक बिज्याना स्वःपिं मनूत आपाः दये थाकुइ। व किसि गथे जुयाः अन दः वल? व किसिं झीत छु बाखं धयाच्वनाच्वंगु दु? थुकी धाःसा ध्यानय् वंपिं दये थाकुइ। आपाः हे जक मदुनि, प्रायः 300 जक न्ह्यः आः रानीपुखू व त्रिचन्द्र कलेज दुगु थासय् सायद सुनसान, छुं हे मदुगु थाय् जक जुयाच्वंगु जुइमाः। 300 ति वर्ष न्ह्यःयागु इतिहास पुइकाः स्वत धाःसा उगु इलय्‌यागु दृश्य मेगु हे जुइ। प्रताप मल्ल कान्तिपुरय् राज यानाच्वन। जुजु प्रताप मल्लया दक्वसिबय् यःम्ह काय् चक्रवर्तीन्द्र मल्ल मचाबलय् हे सीगु जुयाच्वन। काय् सीगुया दुःखं जुजु प्रताप मल्लया रानीयात तःधंगु दुःख जुल। विशेष यानाः रानीं थज्याःगु दुःख ताल कि वयात सुनानं हे ह्यय्‌के फुगु मखुत। उकिं जुजु प्रताप मल्लं रानीयात सान्त्वना बीगु निंतिं थ्व रानीपुखू नेपाल सम्बत 785 सालय् दय्‌काः अनेक तीर्थयागु जल हयाः थ्व पुखुलिइ प्वंकाः दथुइ लाक शिवलिङ्ग तयाः छगू मन्दिर स्थापना बिल धकाः इतिहासय् धयातल। थ्व हे पुखुलिइ प्रताप मल्ल जुजु न्हिथं वनाः स्नान यानाः शिवलिङ्ग दर्शन यानाः वनीगु जुयाच्वन। न्हिथं शिवजीयागु दर्शन याः वंबलय् छन्हु अति सुन्दरीम्ह मिसा छम्ह व पुखुलिइ म्वःल्हू वयाच्वंगु जुजुं खन। मिसा नं न्हिथं म्वःल्हू वइगु जुल। थथे जुसेंलि जुजु व हे मिसा नाप प्रेम जुयाः व हे मिसा नाप न्हि छ्याइगु जुयावल। छुं दिं लिपा व मिसायापाखें छम्ह मचा नं दत। तर व मिसां जुजुया न्ह्यःने हे व मचायात न्हुत्तु न्हुयाः स्यानाबिल। थ्व दृश्य खंबलय् जुजुयात तःधंगु त्रास व दुःखं कल। अय्‌नं व मिसां छेँय् च्वंम्ह भाःतयात सीके बी ज्यूगु मखुगुलिं जिं थ्व कर्म याये माःगु खः धकाः जुजुया न्ह्यःने त्वःतल। आः जुजुया मनय् छगू परिवर्तन वल। वं मिसायागु पालि स्वःबलय् ग्वालय् न्ह्यःने पालि लिउ लानाच्वंगु जुजुं खंकल। आः धाःसा जुजुया न्ह्यलं चाल। थ्व मिसा अवश्य छम्ह लःसिं अथवा प्रेतनी जुइमाः धकाः जुजुं सीकल। अय्‌सां थ्व खँ व मिसायात छुं मधासे न्हापा थें तुं दरबारय् लिहां वयाः उगु इलय्‌यापिं तान्त्रिक गुभाजुपिं मुंकाः सल्लाह यात। इमिसं जुजुयात कचिका छगुरा ल्हातय् तयाः व मिसा हाकनं नापलाइबलय् गाच्वः वा पर्सि च्वलय् छथाय् न्ह्याथाय्‌सां चिनाः बाकी काग्वारा अन हे छकू कथि तियाः ति धकाः स्यनाछ्वत। कन्हय् खुन्हु चान्हय् न्हापा थें तुं व मिसा नापलाः वनाः जुजुं व मिसां मछाय्‌क गाच्वलय् छथाय् व कचिका न्याक्क चिनाबिल। मिसाया वसतं पुने सिधय्‌काः सरासर थःगु थासय् वन। जुजु नं दरबारय् तुं लिहां वल। कन्हय् खुन्हु सुथय् जुजुं तान्त्रिक गुभाजुपिं मुंकाः व हे थासय् वनाः स्वः वंबलय् इमिसं छगू गजबगु दृश्य खन। व कचिका गन गन यंकातल, अन अन हे लिसें लिसें वनाः स्वः वंबलय् कचिकायागु छच्वः पूर्वपाखेयागु छगू मसानय् छकू मनूयागु त्वानाः क्वँच्वय् चिनाः वांछ्वयातःगु खन। आः व मिसा सु खः धइगु सिसेंलि मन्त्र विधि यानाः व त्वानाः क्वँय्‌यात नौ जुइक उनाछ्वत। थुलि यासेंलि व जुजुया म्ह नं स्वये जुयावल, पिशाचनी नापयागु प्रेम बाखं नं सिधल। हाकनं इतिहास न्ह्याना हे वनाच्वन। जुजु प्रताप मल्ल मरुसेंलि जुजु जगज्योति मल्ल जुजु जुल। आः मनूत रानीपुखुलिइ न्हापा थें निर्धक्क जुयाः म्वःल्हू वने ग्यानावल। थुकिया कारण जुयाच्वन, न्हापा व लःसिं नं स्याःम्ह मचा अगति जुयाः अन म्वःल्हू वइपिन्त ख्यानाच्वनीगु जुयाच्वन। उकिं थ्व प्रेतयात दमन यायेगु निंतिं सःपिं तान्त्रिक गुरु भाजुपिं सःताः जुजुं उपाय न्यन। तान्त्रिक ग्वाजुपिन्सं थःगु मन्त्रयागु बलं व प्रेतरूपी मचायात आह्वान यात। व मचा छगू भ्वाथः ग्वारायागु रूप कयाः अन न्ह्यःने थ्यंकः वल। अले गुरु भाजुपिन्सं जुजुयात धयाः रानीपुखू सिथय् दक्षिणपाखे छम्ह ल्वहंयाम्ह किसि दय्के बिल। व हे किसिया म्हय् दक्वसिबय् न्हापां प्रताप मल्लयागु शिलामूर्ति तल। अनं लिपा वया नापं ल्यूने थः हे निम्ह काय्‌पिं महीपतेन्द्र मल्ल व चक्रवतेन्द्र मल्लयागु शिलामूर्ति नं तयाबिल। व मचायागु ज्यू दुगु भ्वाथः ग्वारा यंकाः किसिया स्वथं तय्के बिल। धयातःगु दु, उबलय्‌निसें व सीम्ह मचायागु बायु वयाः दुःख बीगु नं मन्त। थ्व ल्वहंया किसियागु मूर्ति रानीपुखू दक्षिण सिथय् दनाः अतीतयागु पौराणिक बाखं झीत कन्थें यानाः थौं तक दनाच्वंगु हे दनि। अनं लिपा 1990 सालयागु भूकम्प जूबलय् थ्व ल्वहंयाम्ह किसियागु मूर्ति व पुखू दथुइ च्वंगु देगः नं दुनावंगु खः। लिपा हानं जीर्णोद्धार यानाः स्वर्गीय जुजु महेन्द्रयागु इलय् थ्व मन्दिर व किसियागु मूर्तियात नापं छाय् पियाबिल। थुकिया मेगु खँ अनुसन्धान यायेगु ज्या इतिहासकारपिनिगु हे जुल। थुकिया खँ थुलि हे क्वचाल।